असनान बेटा। जी वो हाँ ये देखो, ये मैंने आपके लिए बनाए हैं पकौड़े, ठीक है। ये मुझे देखो भला सही बने हैं या नहीं, क्योंकि आपको मेरे पकौड़े बहुत ज़्यादा पसंद है। चलो मेरे सामने खाओ, या आपने जाके पापा को दे देना है या मामा को दे देने हैं या जाके घर दे देने हैं, ठीक है। तो पहले चखो, फिर उसके बाद खाते हैं, आपके घर भी लेके जाएंगे, ठीक है। वाह भाई वाह, ये कैसे खा रहे हो पकौड़े? ये भाई हाथ से क्यों खा रहे हो पुत्र? पापा मैं बाएं हाथ से खाता हूँ। क्यों? शुरू से बाएं हाथ से खाते हो? तो मैं आपके घर जाती रहती हूँ, मैंने कभी अभी देखा ही नहीं आपको। इधर रखो, ये पकड़ो इसको। अच्छा, अब आपने खाने हैं दाएं हाथ से, ठीक है। तो बस इस्तग़फ़ार करो पहले, बोलो तो बस इस्तग़फ़ार, आइंदा मैं कभी ऐसे नहीं करूँगा। अल्लाह पाक ने मना फरमाया है, ठीक है। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सामने एक बंदा था ना, तो वो खाना खा रहा था, ठीक है। तो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि दाएं हाथ से खाना खाओ, ठीक है। तो वो कहता है, उसने हाथ ऐसे रख लिया, बाएं हाथ से खाता रहा ना, तो हाथ उसने ऐसे रख के ना, तो कहता है या रसूलल्लाह मेरा ये हाथ मुंह की तरफ जाता नहीं है, मेरा इधर ही हाथ लगा हुआ है, ठीक है। तो उसने पता है क्या किया, तो कहते हैं चलो ठीक है, अगर तेरा हाथ इधर है, इधर ही है ना, तो ये ऊपर नहीं जाता ना, तो चलो बाएं हाथ से खाते रहो, ठीक है। तो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को वही होती थी, वही आती थी, बताते थे, सब कुछ पता था, अल्लाह पाक उसे उन्हें बता देते थे। तो जब उसने घर गया ना, तो जैसे ही उसने हाथ ऊपर किया ना, तो वो हाथ ऊपर नहीं कर सकता था, समझ आई। तो उसका हाथ ही उधर जुड़ गया। तो इसलिए हमेशा याद रखो कि जो बंदा बड़ा, अम्मी अबू या कोई बंदा जो है ना रोकता टोकता है या कोई उस्ताद है ना, तो उसकी बात माननी चाहिए, ठीक है ना। तो आप अभी आप दाएं हाथ से खाओ पकौड़ा, और मुझे बताओ कि पकौड़े कैसे हैं, मज़े के बने हैं? मामा अच्छी बनाती हैं कि फूफो? फूफो फूफो अच्छी बनाती हैं, क्योंकि फूफो फिर देती नहीं है ना, मामा तो दे भी देती हैं, ठीक है। चलो ठीक है पुत्र, आइंदा याद रखना कि आपने दाएं हाथ से चीज़ खानी है। और मैं सब बच्चों को मैं जो है ना पैगाम देती हूँ कि कोई बच्चे अम्मी की या अब्बू की बात नहीं मानते ना, इग्नोर कर देते हैं, तो बाएं हाथ से खाते हैं। बाएं हाथ से खाना शैतान का खाना है, ठीक है। वो जितनी खुराक होती है शैतान को लगती है। तो आपने क्या करना है कि दाएं हाथ से खाना है। मेरी ये वीडियो जिधर तक भी जाए, आपके मोबाइल पे जितने भी नंबर हैं, आपने आगे ये लिंक भेज देना है, ताकि हर बच्चा, हर माँ बाप जो है ना, कोई बच्चे कोई या माँ बाप बेचारे पढ़े लिखे नहीं होते, वो कहते हैं चलो बच्चा बड़ा होगा ठीक हो जाएगा। जब तक बच्चे को शुरू से ना समझाओगे ना, तो आप ये बच्चे नहीं समझ सकते, ठीक है। जब तक माँ बाप नहीं समझाएंगे, अच्छी तरबियत करें बच्चों की। अल्लाह हाफिज़। अच्छा, मैं ये फटाफट आंधी बनानी है मैंने। अब दरमान इसका ध्यान रखना, मैं आ रही हूँ। अच्छा रखो वापस। क्यों? वापस रख। क्यों? वापस रख। बदमाश है वापस रख। क्या है? जानता ना मुझे। फूफा को बुला दो। फूफा ओए क्यों लड़ाई कर रहे हो? छुरी नहीं वापस आ रहा। ओए छुरी लग जाएगी, छुरी लग जाएगी। इधर का मौसद का तो मैं काटूंगा। नहीं नहीं, तू नहीं काटेगा। ये छुरी इतनी बड़ी है, और ये तुम लड़ाई क्यों कर रहे थे पहले ये बताओ। मैंने उसको बोला छुरी उठा ले, छुरी उठाई, उसको मैं मना किया, ये आगे से लड़ाई करते करते। ऊंचा बोल के मुझे बताओ, ये मुझे सही समझ नहीं आई। बताओ क्या कहा। मैंने उसको क्या, इसने छुरी उठाई है, मैंने उसको मना किया कि छुरी ना उठा, अगर इसने मेरा गला पकड़ लिया। ओए पुत्र, ये बात सुन, ये है बड़ा भाई, ठीक है। आपका ये बड़ा भाई है। लड़ाई करने से अल्लाह पाक सख्त नाराज होते हैं, ठीक है ना। ये एक से अगर एक दिन भी बड़ा है ना बंदा किसी से, तो जो बंदा लड़ाई करता है ना, इतना सख्त गुनाह है। अल्लाह पाक ने सख्ती से मना, उस घर से बरकत उठ जाती है। और माँ बाप जो होते हैं ना बदनाम होते हैं। लोग कहते हैं कि माँ बाप ने इनको सिखाया कुछ नहीं, ठीक है ना। तो ये छुरी पुत्र इतनी बहुत ज़्यादा बड़ी है, ये खुद मैंने ये कटाई करनी है, इसकी हांडी बनानी है। तो आइंदा आपने नहीं लड़ाई करनी ना, भाई से बिल्कुल सॉरी करो। सॉरी। हाँ बस, हाँ बस ठीक है ना। तो आइंदा आपने बिल्कुल लड़ाई नहीं करनी। उसके बाद घर बहनों को, माँ बाप को तंग नहीं करना। मैं आती रहती हूँ, पर मेरे सामने तो ये हाल नहीं होता लड़ाइयों का, ठीक है ना। आपने आइंदा बिल्कुल लड़ाई नहीं करनी। अल्लाह पाक ने मना फरमाया है कि मुसलमान आपस में भाई भाई हैं, तो तुम तो हो ही भाई, ठीक है। मैं तुम्हारी बहन हूँ बड़ी, फूफो नहीं हूँ, समझ आई ना। तुम्हारे जो है ना वो अबू, वो मेरा भतीजा है, मैं आपकी बहन हूँ, और अम्मी आपकी मेरी कज़न लगती हैं। तो कज़न वो जो इस हिसाब से आपकी अम्मी अबू आपस में कज़न लगते हैं, तो वो आपके अम्मी अबू है, तो बस पता नहीं क्या, ठीक है। तो दोतरे के मलेर के फूफीजाद भाई हैं मेरे वो। अच्छा, तो आपकी अम्मी का रिश्ता मैं नहीं किया था। जब आपके दादा अबू का रिश्ता हुआ था ना, मैं साथ थी। ये उस वक्त आपकी अम्मी जवान थी, ठीक है ना। तो आपकी अम्मी इस हिसाब से 300 साल की है, तो आपके अबू 20 साल के हैं। अच्छा, तो घर जाके बता देना, ये अम्मी को ना बताना। अच्छा ठीक है, फिर अल्लाह हाफ़िज़। ओए आप बच्चों खेल रहे थे तो क्यों बस कर दिया? उसके खाते हुए देख के आपको रोज़ा है तेरे माँ? जी रोज़ा।
آپ کا عبدالرحمان دونوں عبدالرحمان ہو آپ ہے نا. چلو آپ کا بھی روزہ ہے. جی. اچھا تو یہ آپ بیٹا حسنین آپ کا روزہ نہیں ہے اسی لیے تو کھول رہے ہو نا. ٹھیک ہے تو یہ جو آپ نے کیا ہے نا ان کے سامنے کھا رہے ہو نا, دیکھو کتنے پیارے یہ بچے کھیل رہے تھے, تو آپ کو دیکھ کے نہیں لگی ہوئی, آپ شدت سے بھوک لگی ہوئی ہے, دن کے 4 بج چکے ہیں. ٹھیک ہے تو ان بچوں کو نے آپ کو دیکھا تو انہیں بھوک اور پیاس لگی ہوئی ہے نا, تو آپ ان کے درمیان میں بیٹھ کے کھانا شروع ہو گئے. تو بندہ کوئی بھی ہوتا ہے نا, کوئی بھی بندہ ہوتا ہے نا, وہ کوئی بھی ہے, بڑا ہے چاہے چھوٹا ہے, جس بندے کا روزہ نہیں ہوتا ہے نا اس کو سائڈ پہ جا کے تو چیز کھانی چاہیے. سمجھ آئی نا. اگر آپ سائڈ پہ نہیں کھاؤ گے تو آپ کو پتہ ہونا چاہیے کہ روزہ دار کے سامنے کھانا پینا اتنا سخت گناہ ہے کہ بے انداز گناہ ہوتا ہے. ایک نمبر 2 کہ جب بچے چھوٹے روزہ رکھتے ہیں نا تو ان کے درمیان میں بچے اگر دوسرے کھاتے ہیں تو ان کا جو رجحان ہے نا روزے کا وہ ایک سائڈ پہ ہو جاتا ہے. تو وہ بندہ جو ہے دل کرتا ہے پھر اگلے دن اس بندے کے بچے کے دل میں آتا ہے کہ کل میں روزہ نہیں رکھوں گا. کیوں؟ دیکھو نا یہ کھا رہا ہے, مجھے آج بھوک لگی ہوئی ہے, پیاس ہے. اس لیے رمضان کا جو مہینہ ہے نا برکتوں والا مہینہ ہے. تو آپ بھی کبھی کبھی جمعے کو یا جمعرات کو روزہ رکھیں. کتنے روزے رکھے ہیں آپ نے؟ میں نے 3 رکھے. 3 رکھے ہیں نا. آپ ابھی چھوٹے ہو نا, تو آپ نے جمعے اور جمعرات والے دن, جمعرات اور جمعہ 2 دن روزہ بے شک رکھا کرو. تو اس کے بعد جو ہے نا میری بات یاد رکھنا آئندہ بیٹا کہ کوئی بچہ بھی ہے نا یا بڑا ہے, بڑے کو تو چلو ہے, بچوں کو بچے کھاتے رہتی ہیں, پر بچوں کے سامنے کوئی چیز بھی دیکھو نا, یہ کتنے پیارے کھیل رہے تھے اور یہ آپ نے ابھی کچھ کھایا ہے نا تو آپ کا مسئلہ ان کو یہ پریشان ہو گئے کہ یہ ہم بھی اگر کاش روزہ نہ رکھتے. تو یہ پتر گناہ ہوتا ہے. ٹھیک ہے آئندہ آپ نے کوئی چیز بھی ہے وہ کھانی ہے تو الگ ہو کے کھانی ہے, اور بچوں کے سامنے کوئی چیز, کیونکہ بچے جب روزہ رکھتے ہیں نا تو وہ کہتے ہیں کہ کاش ہم بھی روزہ نہ رکھتے یا ہم کل روزہ نہیں رکھیں گے, اس لیے پھر ان کا گناہ بھی آپ کے ساتھ ہوگا. ٹھیک ہے آئندہ یاد رکھنا بھائی جو ہے نا کسی کے سامنے, روزے دار کے سامنے کھانا اور پینا, خاص کر بچوں کے سامنے, بچے ہی ہوں چاہے بڑے ہوں. ٹھیک ہے نا, کسی کے بچوں کے سامنے کھانا پینا نہیں چاہیے, کیونکہ ان میں روزہ رکھنے کی جو صلاحیت ہے نا وہ کم ہو جاتی ہے. تو ہم مسلمان ہیں, نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے خود فرمایا, ان کی حدیث ہے کہ روزے دار کے سامنے بالکل نہ کھاؤ, اور باہر جاؤ نا, اگر آپ کا روزہ نہیں ہے نا تو باہر کسی کے سامنے اپنے آپ کو بے عیب نہ کرو, اپنے آپ کو گواہ نہ بناؤ کہ ہمارا روزہ نہیں ہے. ٹھیک ہے اگر کسی وجہ سے, کسی بیماری کی وجہ سے, یا کوئی بچہ زیادہ چھوٹا ہے, یا کسی عذر کی وجہ سے, یا بیمار ہے, بخار ہے, کوئی مسئلہ ہے نا, تو آپ نے اگر روزہ نہیں رکھنا نا تو کسی کے سامنے بالکل نہیں کہنا کہ ہمارا آج روزہ نہیں ہے. ٹھیک ہے نا. ایک دوسرے نمبر پہ پتر یہ جیسے آپ نے یہ ان کے سامنے کھایا ہے, دیکھو یہ بار بار پیکٹ کی طرف اس کی آنکھیں جا رہی ہیں عبدالرحمان کی. ٹھیک ہے نا, تو یہ پھر روزہ جو ہے نا یہ بولے گا کل میں روزہ پتر نہیں رکھوں گا. پھر سمجھ آئی نا. اس لیے کسی کے سامنے بچے, بالکل بچوں کے سامنے نہیں کھانے چاہیے. ٹھیک ہے تو یہ ہمارا ڈیمو تھا اور ہم نے آپ کو سمجھانے کی خاطر یہ بات کی ہے. تو یہ بچے جو ہے نا, یہ حسنین نے بھی 3 روزے رکھے ہیں, اور یہ دوسرے بچے دونوں جو ہے نا یہ انہوں نے پورے روزے رکھے ہیں. اور یہ جتنا بھی ہو نا, جو مرضی کوئی کھائے پیے, یہ وہ ہمارا وہ خاندان ہے, ہمارا وہ کلچر ہے. مطلب ہے کہ ہمارے رسم و رواج میں شامل ہے کہ بچے چھوٹے ہوتے ہیں تو پھر روزہ رکھنا شروع کر دیتے ہیں, اور یہ جب بڑے ہو جاتے ہیں تو ان کو میں جو ہے نا روزہ رکھنے کی صلاحیت پیدا ہوتی ہے. ٹھیک ہے تو یہ ہمارا جو ہے نا یہ آپ کو بتانے کے لیے صرف تھا. باقی یہ ہمارے بچے روزہ رکھتے ہیں, ہمارے بچے بااخلاق ہیں ماشاءاللہ. تو اس لیے جو ہے نا ہم نے آپ کو یہ ایک کہانی جو ہے نا بنا کے تو آپ کے سامنے پیش کی ہے کہ بچوں کو چاہیے کہ کسی کے سامنے کوئی چیز نہ کھائیں. اللہ حافظ.